ये वीआईपी हे, बहुत खास आदमी हे, प्रोफेसर केएल वर्मा। ये भारत सरकार में कैबिनेट रैंक के हिंदी अधिकारी रहि के वापिस छत्तीसगढ़ में रविशंकर विश्वविद्यालय के कुलपति महोदय बनिस। अउ वो ह लइका मन से हाथ मिलावत हे, लइका मन खेले बर आए। ये का चीज हे, का खेल उल होवत हे? छत्तीसगढ़ी वेब मीडिया के समाचार में आपके स्वागत हे। ये हे राष्ट्रीय सेवा योजना, राष्ट्रीय सेवा योजना के गोल्डन जुबली, स्वर्ण जयंती। त चलो एकर समाचार ल पढ़थन। अउ वर्मा जी का का उहाँ करत हे, देखे जाए। राष्ट्रीय सेवा योजना के 50 साल पूरा हो गए हे अउ ये स्वर्ण जयंती साल हे। अब मनत हे एकर स्थापना दिवस। कब हे ये ह? 24 सितंबर के, यानी कि कल। ये राष्ट्रीय सेवा योजना के स्थापना कब हो रहिस हे? 24 सितंबर 1969, माने अभी होइस राष्ट्रीय सेवा योजना गोल्डन जुबली के पूर्व संध्या, on the eve of National Service Scheme Golden Jubilee। त एमा पंडित रविशंकर शुक्ला विश्वविद्यालय के खेल मैदान में देशी खेल प्रतियोगिता के शुभारंभ होइस। त वर्मा जी ह ओखर बर आए हे देशी खेल, छत्तीसगढ़िया खेल। चलो भाई, देखन एम का का हे। त सबसे पहली तो वर्मा जी सब प्रतिभागी मन ल बधाई दीस, शुभकामना दीस। प्रारंभिक मुकाबला रुमाल झपट्टा प्रतियोगिता, वाह, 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 का बात हे जी। खांटी छत्तीसगढ़िया खेल, रुमाल झपट्टा खेलव, एक दूसर ले कंपटीशन करव। एहा तकनीकी विश्वविद्यालय भिलाई अउ सरगुजा विश्वविद्यालय के लइका मन के बीच होइस, अउ ओमे सरगुजा यूनिवर्सिटी हे, सरगुजा विश्वविद्यालय ह बाजी मारिस, ओमन जीत गे रुमाल झपट्टा प्रतियोगिता। वाह, वर्मा जी बड़ा जोरदार काम करावत हे। छत्तीसगढ़िया खेल, देसी खेल प्रतियोगिता। चलो अगला देखन। त ये जोन फोटो देखत हव, एमे विश्वविद्यालय के कुलपति प्रोफेसर केएल वर्मा ह प्रतिभागी खिलाड़ी मन से परिचय प्राप्त करत हे। अउ बहुत अकन हे, ये खबर बाद में अउ मैं बताहां, पर आप मन आगू आओ, कुछ कमेंट उमेंट करो कि भाई ये खबर ल पूरा सुनना हे, ज्यादा सुनना हे, अउ एमा विस्तृत चर्चा करना हे का कि देसी खेल में, छत्तीसगढ़ी खेल में, छत्तीसगढ़िया खेल में अउ का का करना चाहिए, अउ समाज में का कर सकत हे, सरकार अउ कॉलेज, स्कूल, विश्वविद्यालय तो करत रहिथे, समाज ह का कर सकत हे, ये चर्चा ला जरूर आप मन उठाओ। हमन बैठे हन आप ला ग्लोबल मंच दे बर, हमन हन वेब मीडिया, आपके इंतजार करत हन। साथ ही साथ आप अपन जगह के, अपन खेल के, अपन संस्कृति के कोनो समाचार हो, अच्छा वाला समाचार हो, बिल्कुल बताओ, हम अपन वेब मीडिया बना देबो। एमा अनलिमिटेड जगह हे, एमा कोई कंपटीशन नहीं हे, जौन आए सब वेब मीडिया बन जाए। त चलो अब समेटे जाए।